जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज अभी मतलब आए हूँ, जैसे कि हर रोज आता हूँ वैसे टाइप से काम से आया हूँ। आज हरे संडे, तो का बोलथे कि कहीं लेगस नहीं, वेगस नहीं, ऐसे करके बोलथे। देखना कहाँ है ते। तो मैं एला कहीं आज ले जाना चाहत हूँ, मतलब कोई फेवरेट जगह हरे मोर। तो बने रहो आज के हमर ब्लॉग में, कहाँ जाने वाला है पता चल जाए। ठीक है संगवारी, कहाँ जात हन? हमन घूमू जाथन संगवारी हो, हाँ, वीडियो में बने रहू। हाँ, वीडियो में बने रहो, ठीक है, कहाँ जाथन पता चल जाए। ठीक है संगवारी। जैसे कि बता रहे हैं संगवारी हो कि हमन घूमे जाथन करके, तो कहाँ आ रहे हैं पता है? आतिया। ये दे, एखर तीर आ रहे हैं। अउ जैसे कि थंबनेल देख के अगर तुमन ह दूसर चीज सोचत रहे हो तो वो नो है, ये हरे हमर भांचा, मोर मयारू न गो। अपन मामी ल देखत हे, पता नहीं। ये दे, एखर 10 रुपया ल उही चोरा ले हे, एखर मामी ह। हाँ, भांचा। तेने देखत हे, 10 रुपया ल ओ दरी चोरा के भाग गे रिहिस। तेखरे सेती पता है संगवारी हो, अउ एती नोनी मन ह, वो जैसे कि पिछले वीडियो में बताए रहे हो, अगर आप मन नवा हो तो बता देता हूँ कि वो एक झन बैठे तेन ह, वो साड़ी वाला मोर बहन हरे, अउ ओदे बैठे एती आ दाऊ। हाँ, ये हरे मोर भाई मिनेश, एखर नाम है मिनेश। अभी कितना क्लास में पढ़ता है? 6। हाँ, ती बता ना ता। 6 पढ़थों संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। तो क्लास 6 में पढ़थे अउ ये तो पूरा पता नहीं अपन मामी ल देखत हे, पता नहीं का हो गए यार। एखर 10 रुपया ल वापस कर पहली बार। कहाँ 10 रुपया? खाड़ रहे मोला तो नड्डा खाड़ रहे कि दे। बोले दे, हेलो बोल दे, हेलो बोल दे, हेलो बोल। संगवारी हो, पता है, फोटो खींचबो, क्लिक करबो करके एला देखात हंव कि देख, त ओखर डाना देखथे नहीं, तो मोर डाना देखथे। एती देख, एती देख, इधर देखो, इधर, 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 इधर। Photo, photo, photo. देखो। अरे, खास करके हमन एकरे से मिले ला रहे हन, हाथ ला डोलात हे अउ पहचान नहीं पात हे, मतलब बहुत दिन से हम, एक महीना हो गए करीब उधर आ रहे हन त, अउ पहचान नहीं पात हे, अभी बोलत हे, देखना धीरे धीरे। तो उतना दिन ले पहचान नहीं पात रहिस हे, तेखर सेती बोल ना। देख ना, मुंह मुंह देखत हे, बोल नहीं सकत हे। उतना दूर से मैं एखर संग मिले वाला हूँ, ले बता। इधर देख मामा। बाबू का खाथे? दे ना, दे ना मोला। ऐ भाचा, वाह, जूठा हो गए। दे ना गो, वाह, दे ना मोला गो, वाह, दे भाचा मोला, दे, दे, दे मोला दे। Mummy, mummy. त जैसे कि देख सकथो संगवारी, हमन आए रहेन भांचा यहाँ, तो जानते छो, तो ए मन हा, नोनी मन हा किथे कि खाना पीना बनात हन भैया, खाना पीना खा के जाहू। तो फाइनली देखथन का सब्जी बनत हे। का सब्जी बनत नोनी? चिकन। दिखाओ। चिकन बनात वहा दे एक करैहा अउ मोहल्ला मन ला तको दिही। अउ एती बर हमर भांचा खेलत हे, वही दे खुनुद खुनुद। अउ एती बर हमर मम्मी जी हा वीडियो कॉल कर रहिस हवय, आके फ्लैश ला चालू कर रहिस जल्दी से। ओ, अपन ये मतलब एखर नाती संग गोठियाए बर ए दे। ए दे पकड़। तो मिलत हंव संगवारी थोड़ा देर में, बस बने रहू आज के ब्लॉग में, कुछ मजा करबो, मस्ती करबो, ठीक है संगवारी। संगवारी हो, फाइनली खाना खाए बर जाके बोले कि सब मतलब खाना खा के जाओ ऐसे करके, हमारे यहाँ नोनी का दमांद है, तो खाना खा के जात हन हमन, जाबो अभी, मतलब फिलहाल खाना खात हन। तो देख सकथो चिकन के सब्जी अउ निकाले हवय, अतना रात हो गए हवय, कम से कम 10:30 बजने वाला है। देख एक झन जिगरू कैसे जाना है, हंसत हे वो, अउ हंसत हे उतना में। तो ठीक है संगवारी, खाना खाए के बाद मिलथन, ठीक है संगवारी। फाइनली संगवारी खाना पीना खाते ना 10:30, मतलब 11 बजने वाला है, ओला नहीं खाते, केला खाते। मस्त सूते अपन मामा के। बिकट बेर के इसने सुते हे, मजा आवत हे। अउ एती बर खाना पीना चलते हे। तो अपन मन के घर जाए के बेरा हो गे। भांचा सुते हे, ओखर मम्मी पावत हवय। चल ले, पाँव पल्लगी कर। पैसा दे पहले। पैसा मांगथे का दे, देख ना। तो अपन मन जाने वाला हन घर। ये तरफ से लाइट कम आथे। अउ हमर यहाँ दमांद देख ना कमा बैठे। अउ भांचा सो गे हे। मोला हिचकी आथे, पता नहीं काबर दे। सो गे हे ना, तेला पैसा पकड़ा पाते हैं, ठीक। भांचा ल मारे नहीं जाए, लेकिन मारे जाथे। तो ले ठीक है संगवारी, घर पहुंचबो अभी। त घर जाते रहेन संगवारी हो, तो बीच में अपन रेलवे फाटक रहिस हे, तो रेलवे फाटक से अपन रेल आए के स्टार्ट हो गे रहिस हे, तो वहाँ पास रुके रहेन अपन ह। तो रुके रहेन वहाँ पास थोड़ा देर तक के मालगाड़ी आ रहिस हे, तब तक के देखत रहेन रेलगाड़ी ला, डब्बा ल गिनत रहेन, 52-53 होए रहिस हे। ओकर बाद सोचेन फिर से एक तरफ से रेलगाड़ी आ गे, एकरो 52, 53, 54, 55, 56, 57, 58 गिनत रहे हन, पता नहीं कतना रहिस हे। ओकर बाद गिनते गिनत, गिनते गिनत, गिनतेच रहे हन, फिर रेलगाड़ी स्लो हो गे, फिर गिनतेच रहे हन। ओकर बाद सीधा अपन ह ये वाला रेलगाड़ी आगे निकलिस हे। ओकर बाद अपन मन पहुँच गेन भारत माता चौक, जो कि नाइट में बहुत ज़्यादा ही अच्छा दिखथे। और धीरे धीरे, धीरे धीरे करके अपन मन ह रोडे रोड कर करके घर पहुँच गेन। तो फाइनली घर आ गेन। फाइनली पहुंच चुके हैं संगवारी हो हमर घर। ये दे, अउ दे मोर भाई आ हवे, ये रहिथे गांव में, गांव में रहिथे माँ पापा मन के साथ। तो हमन तो मतलब यहाँ रायपुर में रहिथन, ठीक है। तो गांव में रहिथे, क्लास कतना, कौन से क्लास में पढ़थस दव? 6 क्लास। 6 क्लास में पढ़थे, थोड़ा सा इंग्लिश मीडियम में पढ़त ना, देखा वैसे देखा 6 क्लास कहाथे। तो ठीक है संगवारी, हमन पहुंच चुके हैं हमर घर। और इसने मया दुलार दे दो, जैसे हमर मन के पुराना वीडियो देत हो तो इसने। और बस अगर नया हमर वीडियो ला अगर कोई नया आदमी देखत हो तो हमर चैनल सब्सक्राइब करो भाई प्लीज, अगर छत्तीसगढ़ के आदमी हो तो। और नहीं हो तो अगर बाहर के देखत हो तो हमर मन के वीडियो अगर आप मन ला पसंद आत होही तो प्लीज हमर चैनल सब्सक्राइब करो। आप मन के सपोर्ट के हमन ला बहुत ज़्यादा जरूरत है। हमर छत्तीसगढ़ के हो तो हो तब हो, नहीं हो तब हो, चाहे हमर भाई बंधु मन देखत हो तब हो। ठीक है संगवारी हो, तो मिलबो कल, कुछ नया करे के कोशिश करबो। आज तो अपन संडे रहिस हे तो फिर बस घूमे फिरे में दिन निकल गे। तो मिलबो कल के वीडियो में संगवारी हो, और कुछ नवा टॉपिक के साथ। तो जब तक के लिए बाय, और बस इसने मया दुलार बनाए रहू। मिलबो कल संगवारी हो।